नवा साड़ी वो। आज ना मोर डउका ला ना ओकर पसंद के रांध के खवाहूँ, जे कही ते। एके झन कहे त मोर बर साड़ी ला दिस। डिमाडिन, कति हस ओ? ए मालखरौदिन तैं? हाँ, त का लुकाए हस, मैं देखे हँव ओ। कछु तो नहीं हो। ना, बता ना, अपन बहिनी ल नहीं बतास ओ। ए दे। एक घांव बता। ए दे। ई साड़ी निपोर ला लुकात हस। हाँ, लेकिन बने दिखत हे ओ, मोला दे दे कहत हँव। तोर लइका के शादी हे त मत देबे। उसने नहीं बना मालखरौदिन, मोर डउका ह ना ले हावय एला मोर बर पहली बार। तोर डउका त कमाबे त नहीं करत, कहाँ लिही? हमन के धान ह मंडी में बेचाइस ना, त ओकर पैसा तेकर बर लिस हावय मोर बर। हाँ। हाँ। मोर बर नहीं लेवय वो। लागत हे तोर डउका के अंते चक्कर चलत हवय, ओकरे बर ले देत होही ओही ला, तोर बर नहीं लेते। ओ मोहित ला प्यार करथे वो। हव, धान ह कइसे बेचाथे त ले जाना तहूँ। त भोकवी च हस ओ, ओकर जेब ला खोजबे, ओ पर्ची हर होही, धान बेचाहे तेकर। सही म? हव। मिल जाही? हव, मिल जाही, जा देखबे, तहाँ तहूँ लेवाबे। महूँ लेवाहूँ। हव। ले ता। हव, 12-15 हजार के। बाय बाय। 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 मोए, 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 मोए। कहाँ गे रहे मटमटी डौकी? कहूँ नहीं गे रहे। धान के पैसा पागे, चला मोर बर साड़ी लेवा। धान के पैसा? अभी धान ह मंडी गे नहीं हे, उतना पैसा वैसा पागे कहत हा। पैसा वैसा पाहा तब, तब कछु ना, अभी लागा बड़ी छूटना हे, बड़ लागा हे हमन के। बड़ कंजूस हा। मतलब बुताज काम करे बर शादी करके लाने हा। हाव, ठीक हे, पैसा आही त लाहूँ, का लाहूँ बता। मोर बर साड़ी लाहा, मोर बर गहना लाहा। हाँ भाई चुप, पैसा आही त लाहूँ, चल, चल, हाँ। तोर बिना बिरथा ये जिन- हाँ। हेलो जीजा, तू दीदी बर साड़ी अउ गहना लेथव त मोरो बर सलवार सूट लाहा। अरे, ले। तोर बिना खुशबू? तोर बिना प्रीति? ना, अभी धान बेचाए नहीं हे, डौकी के रंग रंग के फरमाइश चालू हो गे हावय। मैं घर ला छोड़ के चल देहूँ, डौकी दाहे मर जाही। ना, बड़ गोठियात हावय। का हो गे भैया? कोन ला धान ला मर जाही कहत हवस? अरे भाई, हाँ? अभी धान बेचाए नहीं हे। हाँ? अउ डौकी साड़ी लेबे, गहना लेबे कहत हावय, बतात नहीं। धान बेचही ओकर बाद ले देबे, अतकी कंजूस मत बन ना गा। अरे भाई, हाँ? मैं ले दहा कहे। हाँ, हाँ। डौकी पूरा खुश हो गे, पूरा पागल हो गे। अपन बहिनी फोन लगा के पूरा बफल डारिस। हाँ। मोर बर तो जीजा असने असने लिही दे कके। हाँ। तहाँ सारी के फोन आथे। हाँ। हेलो जीजा। हाँ। मोर बर सलवार सूट लाहा। ए, एके झन सारी हे, ओकरो बर ले दे सलवार सूट। हक्के सारी एक झन हे। हाँ। अउ कका बड़ा मन चार पाँच झन निकल गे हावय। ते मन का का जानथस? हाँ। जीजा, मोर जीजा, जीजा गा। जीजा मोर जीजा जीजा गा, मोला बड़ा नीक लागे ना। का हो गे भाई, मैं जतका टाइम में गोठियात, एती ओती ल खोजियात हस। पता नहीं भाई, शरीर ह खुजियात हवय, ऐसे लगत हे कि रेशेस हो गे हे। ए बता, ते नहाथस त का लगाथस कि नहास नहीं? कैसे बात करथस यार, एक दिन में दू घा नहाथंव मैं ह। त का लगाथस? साबुन। त साबुन लगाथस? त नहाए के टाइम साबुन नहीं लगाही त का लगाही? अरे, हाँ? जे साबुन ला घर के मन चुपरथे, हाँ। वो साबुन ला तहूँ चुपरबे, त ये सब तो हाल होबेच करही ना। अरे यार, ते मोर ला छोड़, जब ला ते नहा के आए हस, ओतके टाइम ले ते कुल कुल दिखत हस, का बात हे? अरे, ओसना कछु बात नो हे। हाँ। तोला मैं बतात हँव, मैं का यूज करथंव तेला। का यूज करथस? ए देख, मैं यूज करथंव मुस्ताज के 3 इन 1 ओशियन बॉडी वॉश, ओकरे तोला ओसने लागत हे। ओशियन बॉडी वॉश, वो भी 3 इन 1, एकर बारे में बता ना। देख, तैं एकर से अपन चुंदी, हाँ। अपन चेहरा, हाँ। अपन शरीर साफ कर सकत हस। तीन के फायदा एक मा। अरे वाह, का बात हे, सही मा? एमा एलोवेरा हे, हाँ। जो तोर डैमेज स्किन ला सही करे मदद करही। एमा विटामिन सी हे, जो तोर स्किन के रंग ला ब्राइट करे मदद करही। एमा मेंथोल हे, जो तोर शरीर के अंदर ला पोषण करही अउ तोला दिन भर फ्रेश अउ कूल रखही। अउ एहा हर स्किन के लिए उपयुक्त हे। अरे वाह भाई, एला मोला दे ना। अरे, मोला काबर लेथस? ते ऑर्डर कर ले ना, मैं एला खुद मंगवाए हंव ता। कहाँ मिलही? तैं एला ऑनलाइन ऑर्डर कर, लिंक वीडियो के डिस्क्रिप्शन म हवय अउ कमेंट पिन म हे। मैं अभी ऑर्डर करत हवं। त संगवारी हो, आप मन भी मोर सही रहना चाहत हव फ्रेश अउ हाइड्रेटेड, त यूज करा मुस्ताज के ओशियन बॉडी वॉश। सच कहत हंव संगवारी हो, एकदम रिफ्रेशिंग अउ कूल फील करहा। एकर लिंक डिस्क्रिप्शन म हे अउ कमेंट पिन म हे, आप मन जाके ऑर्डर कर सकत हा। अउ मुस्तेज के वेबसाइट म भी आप मन जाके ऑर्डर कर सकत हा। मैं ऑर्डर कर डारे। सुन ना भाई। हाँ। तोर सारी मन म कुछ लेहे नहीं सकत हस ना, मैं ले दहा, ओतकीच म मन पट जही। एक नहीं दू ठन हे मोर इहाँ साली। मिलगे मोला अइसे घरवाली। हाँ भाई। हाँ। नवरात्रि डहाक गे। हाँ। पुन्नी डहाक गे। हाँ। ए कइसे कर नापत हे? एहा ना बदना बदे रहिसे। का बदना बदे रहिसे? एकर हर साल धान ह कम होत रहिसे। हाँ। ए दरी जादा होही ना, त घर ले कर नापत मंडी जाहूँ कहे रहिसे। ए दरी जादा होइस धान ह। त जात हे का दे? हाँ, जात हे। त के टली अकतिहा होइसे? दू झोला अकतिहा होइसे। भाग सारा, वो मंडी पहुंचने वाला है। हेलो गूगल, जाड़ ला बाँचे बर कछु उपाय? ओ, मैं बताहाँ वो। काय उपाय सुपाय करत हस? जाड़ लागत हे जी, बने। त? धान चाउर ह बेचाय नहीं, चला न सूटर अकन टोपी ल उधारी बाड़ी ले दहा। अब मैं कुड़कुड़ा हँव, त मोर बर कोन लिही? तू आगी में भुंजा जाव। हाँ। चल ना, पैसा आही त लेबो स्वेटर उटर ला। ले देवा ना जी, बड़ ठंडा लागत हे, दे तो गोड़ा कांपत हे, दे, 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 दे। हाँ। ले चल, मैं जात दुकान उकान तोर बर लेवा, ठीक? महू ले चला ना। ना, हाँ, ले भाई, मैं जात हँव। चला, चला, जल्दी लहाय। धन्यवाद गूगल। सूटर दिखा न लेडीज वाला। बढ़िया दिखाबे। हृदय हिलोरे मया मा तोरे। 2-3 किलो के इच्छा हावय। नाचत हावय घर अंगना। सस्ता वाला बता, सस्ता वाला। ए सब महंगा महंगा लागत हे मोला। नोहय मया चर दिनिया मोर रानी, जन्मों जन्म के ये बंधना। सस्ता है ना? हाँ। ठीक है, एक ठन टोपी दे दे बस। एकर रोज के फरमाइश मारे, एकर नवा नवा आर्डर मना। मैं स्कूटी रानी, तैं बुलेट राजा, आजा, आजा, आजा। तैं स्कूटी रानी, मैं बुलेट राजा। घूमे जा। तैं स्कूटी रानी, मैं बुलेट राजा। ऐ, चल जाबे का वो संग मा कोरबा तैं आजा, का जाबे मोर संग मा गेवरा तैं आजा। तैं कइसे गाड़ी ला पोछत हस ओ? ये अब हमन के धान ह लुआ मिसा गे हे, बेचा गे हे, त मोर डउका ल कहेंव मइके जाहाँ कके ना, त हव कहिसे। जाबो कल परा दिन ला, त ओकरे पहिली ले गाड़ी ल पोछ के राखत हंव गा, पोछा गे। ये नवा सूटर, नवा खन टोपी, साड़ी ओ लेवाए होबे नवा। हमन के धान मंडी नी गे वो। तेला कइसे पागे हे? जाड़ म कुड़कुड़ात हंव कहेंव, त कम से कम सूटर अउ कन टोपी ल उधारी बाड़ी म ले दो कहेंव, त उधारी मिलिस हे। त भोकवीच अस ओ, लेकिन ओत्ते कन समझाथन ना, त तैं समझबे नी करस। ई सूटर ला उधारी म लेवा ले हे, ए कन टोपी लेवा ले हे, त तैं साड़ी ला उधारी म नी लेवा सके? हव। हाँ। आज तक मोर घर के मन जान नी पाइस, मैं भोकवी हंव। तैं कइसे जान डारे ओ? मैं इंटेलिजेंट ना, तेकर मैं जान डारे। अउ सुन नहीं, तिया ना। जा, उधारी म लेवा लेबे 15-20 हजार के साड़ी, अउ तुमन के धान ह बेचाही त अउ लेवा लेबे। ठीक? एक ठो महूँ ल देबे, मैं तोला दिमाग देथंव तेकर बर। हाँ। ठीक? हाँ, हाँ। भोकवी नहीं तो। जा। मोर गजरा वाली खोपा वाली झन मटमटा, मोर गजरा वाली खोपा वाली झन मटमटा। हाँ जी, उधारी म तैं दूनों ले दे, हमर बर साड़ी हो लेवा चला, दू चार ठा। सपना मना भाई के नहीं बता तोला। का कहे घाव का तो का कहे रे? उधारी म तैं दूनों ले दे, हाँ, दू चार ठा साड़ी हो लेवा उधारी म। उधारी म तोर बला, हाँ? हाँ। मारिहा नहीं, काम करना तैं। हाँ, बतावा। तो दई ला फोन लगा, अउ 10,000 ब्याजू म लिही, तहाँ ले हमन ओला पैसा ल उड़ाबो। अच्छा गोठ करथा जी तुहूँ हा, काबर कही मोर दई ला? हाँ, त अच्छा गोठ करथस ना। चुप रे। तो ना तोला कोई सिखोत हे रे? तैं अइसने से मोला गोठियात हस, राह ला पता करके आत हूँ मैं, राह ना। ककरो ला झन पतियाबे, ककरो झन बात म आबे। अहू बादर ह ना धान ला बर्बादेच करे आय हवय। आने के धान ह मंडी पहुंच गे हे, हमन के धान ह लुवाएच नइ हे। अगा। हाँ। आती अंगत। ए धान देखे आयस काय? हव। सुन ना। हाँ। मोर डौकी ल कोने भड़का देथे का जाने, ओकरे तोला खोजत खोजत आए हवं। मोर धान ह मंडी च नी गे, अब मंडी चल दे हे, बेच डारे हे कहत हे, हमर बर साड़ी लेवा कहत हे। कोन डौकी भड़कात हे, मैं जान डारिहां ना, तो ओकर बुता बना दहां मैं। मोला एके झन के डौकी पर शक जाथे। कोन डौकी? रिवाडीहिन के ऊपर। हाँ। वही बहकात होही तोर डौकी ला पूरा। अच्छा, तो का करना चाहिए? मैं कहिहां तइसने एक ठो चीज कर दे। हाँ। का लगानी? समझ गे? हाँ, ठीक। ठीक ना? ठीक, ठीक, चल, उसनेच करबे। कलगी ला मुड़ मा तैं बांध लेना वो, अरे नाच लेना वो, डीजे वाला भैया दिलदार हे। एक कोने ओती मुँह कर लिस। ये मार खरोधिन, तोर बर साड़ी नहीं लेते त तैं मुँह दिखाए के लायक नहीं हस। हाँ हो, मैं मुँह दिखाए के लायक नहीं हंव। ए माल खरोधिन, तोला ओते सिखात हंव, ओते भड़कात हंव, अउ तैं ओला जाके कहत हस, तब तोर डौका ऊपर कछु असर नहीं होते हो। भई गे ओला न हई कोई अपन वश म कर ले हे जने, मैं एक ठा बैगा जानथंव, ओकर करा जाबो तहां ले न ओकर सफ्फा जत्ता भूत उतर जही न, तहां ले तैं जइसे कबे तसने करही, तोर कहे के कहे करही, नी कबे तिहुच ला कर दिही। देखबे तो तैं उसने। कैसे? दादा! ना, ना, का? माल खरोधिन के डौका, माल खरोध। ना होता ना, काय तो रही, तैं सिखो सब ला। ना, ना। दादा, रिवाडीहिन, कहाँ सीखे हस सब ला बतात नहीं। मोर सास सिखाथे। दे दंव का एक गमा? ना झन मार गा। जेल चल दहां तेकर मानत नहीं है। पूरा सिखो दे, पूरा भड़का दे ना, घर म अतका लड़ई झगड़ा होना मन। आने के बात आने हो लड़ई करत हवस। तहूँ शांतिपूर्वक रह, हमहूँ शांतिपूर्वक रही, ठीक है ना? हव। ना, काट दहां। ना, ना, नहीं कछु कहा। ए दाई, भड़की भड़की वाला कछु चलिस ना दाई, पता पाए, तहाँ दे। अभी साड़ी पहने हवं, अरे यानी कुछ पहन के हाँ, भाग। हार्वेस्टर चलवावंव का वो, अरे आके तोरे खेत मा। सब कूड़ा करकट से मारे मिट ल करे लागथे। नहीं, कूड़ा रहने देते। दादा, माल खरोधिन तैं। कैसे डरा गे रहे हो? हव, साड़ी नहीं लेते वो, कछु कहीं बता ना हो, सिखो ना हो मला। बहिनी, तोर पाँव परत हंव मैं, हाँ, तैं मोर जगह मत आबे, मैं तोर कछु नहीं सिखाए सकंव अउ। का बा वो? तोर डौका ह ना, तोर साड़ी ल पहिर के आय रहिस हे, मैं तोर भोरहा ओला सब ल सिखा पा रेहेंव वो। दादा। हंसिया ल धर के आय रहिस हवय ना, ए तरी बंदूक धर के ही। त तैं जसना ना साड़ी वाड़ी के चक्कर ला भुला जा, जसना पात हस तसना पहिर, अउ बढ़िया मजा के रह, महूँ ला रहन दे बहिनी, मैं पाँव परंव तोर। हाँ। हव, जसना पाबे तसने पहिरबे, अउ तहूँ शांतिपूर्वक रह, महूँ रइहां। त लो एक ठो लहक बा कहिहां। जा, लेकिन मोर नाम झन लेबे बहिनी, फेर वो तैं कबे फोन, फेर देखा माल खरोधिन के चक्कर में। ओकर डौका बंदूक लेके आई, दादा मैं कैसे करंव? माल खरोधिन तोर चक्कर में ना। कति रथस तैं मगन, काम बुता म नइ रहय का मन, होगे मैं तंग तोर संग, तैं बदल दे तोर ये ढंग। नरेन। ये लोन वाला भैया आए काय? कति रथस तैं मगन। देख का लोन वाला भैया, अभी हमन कना पैसा वा नहीं है कथे तो, अभी अभी हमन के धान मंडी गिस हवय, अउ मैं पैसा मिलही तो लोन ला पटा देबो। अब वो मैं लोन वाला नो हंव, वो हार्वेस्टर वाला। अच्छा। धान लुआ हे तेकर पैसा मांगे आए हंव। लेकिन तो अभी पैसा कौड़ी नहीं धरे हंव गा मैं हा। नरेन कहाँ हे? मैं नहीं जानत हंव गा। नाम लिया अउ कुत्ता हाजिर। ना हाँ, तोला मैं कहे रहें, तैं घर आके पैसा कौड़ी मत मांगे, तैं घर आके कैसे पैसा मांगत हस? तैं मोला छोटे मोटे आदमी समझ हस? मैं तो मशीन ला खरीद दहूं खड़े खड़े, 20 साल बाद लेकिन। ना हाँ, त धान लुवाए खानी घेरी बेरी आत रहे, गोड़ हाथ ला धरत रहे, पैसा दे खानी का वइसने करत हस? साले करिया। तो पैसा मैं नहीं दंव कहत हंव। ना, उसने नहीं कहा। ना, एको शब्द बोल ना, मैं का नहीं दंव कहे का मैं तो पैसा ला आई। ना हाँ, त अब पैसा दे खानी तैं शेर बनबे, लुवाए खानी कैसे आत रहे घेरी बेरी? तैं मोर नाक ला कटा दे, धीरे गोठिया को सुन डारही ना, अउ का होथे कि जान डारही, त तोर ना मटखनवा ल इहें बना दहूं, बता। सब ला जानना चाहिए। का जानना चाहिए? पैसा नहीं देता, तोर पैसा मिल जाही, मंडी चल रहे, बस एक दू दिन बस तोर मिल जाही पैसा। चल, चल। फेर ना गाड़ रही थी। तोर नवा पलाट म रानी, ट्रैक्टर चलवा लेवो। तोर नवा पलाट म रानी, ट्रैक्टर चलवा लेवो। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। बने रहेर ह पोठात हे रे, साग रांधबो। ए, तू आ जी। हाँ। मैं कोन हैंडसम टूरा ए कहत रही जी। हाँ, हाँ। त मैं हाँ जी। कैसे दिखत हँव? मस्त दिखत हे जी। एला कब के ले डारे हे? तोला ले रहेंव दाई, तहू ल नपा ले रहेंव। सुन ना। हाँ। धान ह मंडी म तौला गे हे, बेचा गे हे, जात हँव पैसा निकाले। जा, जा, जल्दी मोरो साड़ी ला। त वही चे, ले, तो बात रहा। लावा ना रे सारा, जल्दी रे ती रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा मा बास। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। हाय, आवा रे, बैग ला उतारा रे, कति गे रे? दादा, अम्मा आगे काय? पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह। अभी तो 2-3 महीना अउ रुके रहता काय? ओ कैसे आ गए तू? तुमन ला सरप्राइज देना चाहत रहेंव। दादा, लेकिन तुँहर सरप्राइज मजा नहीं आइस। धान बेचाइस कि नहीं? अभी मंडी नहीं खुले, कहाँ धान बेचाही? तो सब अंगत के मंडी तो खुल गए हे दा, इहाँ के मंडी कैसे नहीं खुले हे? कौन जानी, लेकिन इहाँ के मंडी नहीं खुले अम्मा। हाँ। हाँ। जा ना, अउ किंदर के आ जा हको 2 महीना। मैं काबर जाहाँ गाँव? पैसा मैं धरिहाँ गाँव, मोला भेज दे कहत हस। ना, मैं नहीं जाऊँ। तुँहर रहते मैं कैसे झोंकिया? गऊ कहाँ गए हे? नहीं जानत हँव। वो बुलंतरच हे, कहाँ कहाँ बुलात रही, घर में रहना नहीं रहे एला। जा न किंदर के आ जा अम्मा, वो एको ठा दू गाँव ला, एको ठा गाँव ला। ना, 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 नहीं जा, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं जाओ। मैं धान बेचा ली तभे जहाँ वो। चल, एला ले, तू कहीं हवा ए मा। चल। ए, पाँव परत हँव वो। खुश रह बेटा। तू कहाँ कहाँ किंदरत हस रे? ए, मैं कहाँ किंदरत हँव, बैंक तो गे रहेंव, वो धान बेचा गे रहे, पैसा निकाले दे। हाँ। 20,000 के होइस। ए, बनिच गे गा, देखा गिन है, एक, दो, तीन, चार, पाँच, चल, हवा। तैं कैसे मंडी नहीं खुले कहत रहे, मोर करा बल्ला मारी मारन सीख गए हत्ता। मैं नहीं जानत रहे माँ, अनसठा का पारे। तोर अनसठा ले को दिन माँ निकाली, हाँ। त घर खर्चा धान वा कुटवा के रखे हस न गा? हाँ, खाए बर रखे ना, कुटवाए बर वो धान रखे चार पांच बोरा। अच्छा। ले चल भाई, ये मैं चाकू चुंदा हे, परसुल चुंदा रोटी हे, टूट टूटा जाही धा। ले ना, चल तैं लेग ना। चल। कैसे जी, सब पैसा लोई अंगत दे दे, अउ मोर बा? तोर बा? एक, दो, तीन, चार, 2000 अतका म तो बस साड़ी उड़ी आ जही रे। ये 2000 में साड़ी नहीं आवे। काबर दे सब पैसा लोती? अरे, तैं ये पैसा ला साड़ी, टिकली, फुंदी लेके उड़ा देबे। हाँ। अब बीमार परबो, तैं पर जा बीमार, चाहे मैं पर जाहाँ, त कोन पैसा काम आही? अम्मा ल धराएन ते हा। हाँ, त बीमार परबो त आने करा मांगे जाबो त पैसा ल नइ पान। लेकिन एक माँ दिही, त चाहे सुख रहे, चाहे दुख रहे, काम कोन आथे? परिवार। परिवार जो समझ गे ना, वो अमर हो गे। कतको दावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। हे लुकु लुकु, त संगवारी हो, वीडियो ला पूरा देख डारा, त एक प्यारा सा कमेंट करा, काबर कि आप मन के भाई हा रथिया सुतथे अउ दिन मान के वीडियो बनाथे। अउ संगवारी हो, ए हरे मुस्टेक के ओशियन 3 इन 1 बॉडी वॉश। संगवारी हो, मैं एला अपन वीडियो में बताए हवं, मैं एला काफ़ी टाइम से यूज करत हवं। एला लगाए के बाद ना मैं अपन आप ला रिफ्रेशिंग अउ कूल फील करथं। त आप मन एक बार, एक बार जरूर ट्राई करा संगवारी हो। एकर लिंक डिस्क्रिप्शन अउ कमेंट पिन म हे, अउ एला आप मन मुस्टेक के वेबसाइट म भी जाके ऑर्डर कर सकत हा। त चला संगवारी, मिलथन नेक्स्ट वीडियो म। जय जोहार। जय जोहार।